करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे निवेशयन्तं वडस्य पत्रस्य पुडेशयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। संहृत्य लोकान् वडपत्रमध्ये शयानमाद्यन्तविहीनरूपं सर्वेश्वरं सर्वहितावतारं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। इन्दीवरश्यामलकोमलाङ्गम् इन्द्रादिदेवार्चितपादपद्मं सन्दानकल्पद्रुममाश्रितानां बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। लम्बाळकं लम्बितहारयष्टिं शृङ्गारलीलामुरदन्दपन्तिं बिम्बाधरं चारुविशालनेत्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। शिख्ये निधायाज्यपयोदधीनि बहिर्गदायां व्रजनायिकायां भुक्त्वा यथेष्टं कपटेन सुप्तं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। कलिन्दजान्तस्थितकालयस्य फणाग्ररङ्गे नडनप्रियं तं तत्पुच्छहस्तं शरदिन्दुवक्त्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। उलूखले बद्धमुदारशौर्यम् उत्तुङ्गयुग्मार्जुनभङ्गलीलम् उद्बुल्लपद्मायतचारुनेत्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। आलोक्य मातुर्मुखमादरेण स्तन्यं पिबन्तं सरसीरुहाक्षं सच्चिन्मयं देवमनन्दरूपं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। एवं मुकुन्दाष्टकमादरेण सकृत्पठेद्य स लभेद नित्यं ज्ञानप्रदं पापहरं पवित्रं श्रियश्च विद्याश्च यशश्च मुक्तिम्।